अदा वो चोरो आए जेके छले जले थकजी पियाऊं असां जी ज़मीन ते न अच ओए भी फिरो बिठो आ। ये ज़मीन असां जी आ के पी जी ना है। ये जागीर सिर्फ है सिर्फ असां जी आ। असां जो को चाहूं वो करे था सकूं। अदा बी गाल असां के धमकियूं भरे त मुजो भा ता के न छडींदो त पो किथे आ तुझे भा नाम देख। अदा शेर खान, अदा शेर खान, अदा शेर खान, अदा शेर खान। अचण दे पंहिंजे शेर खे जे असां जे वेले मां ज़िंदा बचियो त सलाम कजा। मुझो आवाज मुझे शेर ताईं पहुची वा। हाणे पाण खे मजबूत कजो। अच्छा त जख्मी शेर इहो आ। जॾहिं ज़ख्मी शेर पंहिंजा घाव भरण ईंदो तॾहिं ख़बर पवंदव। वॾेरा त इज़तुनि जा रखवाला हूंदा आहिनि। तूं वॾेरो न पर हिकु लुटेरो आहीं लुटेरो। हड़े हड़े ख़तम कयो हुनखे। हाणे तूं असांजी ज़मीनुनि ते कब्ज़ो कंदे हराम जी मालिया छा? तव्हां मूंखे माफ़ कर। तुंहिंजे भाउ खे इहे खई आया जेके पिया अथई। छा यादि कंदे माफ़ कयो मैं। तर तर महिरबानी अदा महिरबानी। ज़ख्मी शेर हमेशा जिंदा है।